Hello, hello, anybody is here? Is it Bholaram's house? का के? भोलाराम? हाँ, मैं भोलाराम हूँ। Where is your tractor? I have come to take your tractor. Tractor, tractor कहिथे? का होगे ट्रैक्टर ला? का होगे? अरे पता नहीं का अंग्रेजी में ट्रैक्टर, ट्रैक्टर कहिथे। Oh, you stupid man! You did not pay the installments to our bank, so I have come to take your tractor. Understand? हैं? Oh, come on! Don't waste my time. Show me your tractor, you idiot! You shut up! Whom do you calling idiot? They are not idiot. You are idiot. Huh? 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 Don't you have the manners to talk to your elders? What's your problem? Hello? What's your problem? Madam, look, madam, they have not paid the installments. So I have come to take the tractor. Okay, you will get your money back within 3 days. Understand? Get lost. का कहत रहिस बहू? आप मन बैंक से ट्रैक्टर ले हो का? हाव, लोन मा। ओकर तीन किस्त नहीं पटाए हो का? का बताऊं बहू, जब ले राशन दुकान बंद होए, किराना दुकान चलत नहीं, तेकर सेती लोन नहीं पटा सके हूँ। एकरे सेती वो हमर ट्रैक्टर ले जाए बर आए रहिस हे। त तैं का कहि के भगाए हस? मैं केहेंव, 3 दिन के अंदर तोर लोन पटा देबो। 3 दिन में अतका पैसा कहाँ ले आही बहू? कतेक पैसा होही बाबूजी? कम से कम 2 लाख होही। ये लो बाबूजी, ये 2 लाख ले जादा के होही, लोन पटा देहू। नहीं, नहीं बेटी, एकर जरूरत नहीं है। कइसे जरूरत नहीं है? दे मोला। हाँ? अरे ते अतेक अंग्रेजी कहाँ ले सीखे हस? मैं तो बचपन ले अंग्रेजी मीडियम म पढ़े हों जी, अंग्रेजी म एमए हों। हाँ, लेकिन तोर बाबूजी तो कहत रहिस हे कि तैं 10वीं फेल हस कहिके। आप मन 10वीं फेल हो ना? मोर सामने आप शर्मिंदा झन हो कहिके झूठ बोले रहिस। हाँ? आप मन बर चाय बना के लात हों। चाय, चाय।